जिस समय दुर्योधन ने अपने अपमान का बदला लेने के लिए पांचों पांडवों को हस्तिनापुर के अंदर बुलवाया और वहां पर जुए का खेल खेला गया और जुए के अंदर युधिष्ठिर की हार होती है। सब कुछ हार गए, अपने आप को भी हार गए, राजपाट को हार गए, पत्नी द्रौपदी को भी दाव पे लगाया, उसको भी हार गए। दुशासन को आदेश दे दिया कि जाइए, द्रौपदी को सभा में लेकर के आइए। दुशासन खींचता घसीटता हुआ द्रौपदी को सभा के बीच में लेकर के आ जाता है और द्रौपदी ने देखा कि उसके पांच पति होने के बाद भी नीची गर्दन झुके, उन पांचों की नीची गर्दन हो रही है। साथियों, दुर्योधन और द्रौपदी के बीच में वहां पर सवाल जवाब हो रहे हैं। कैसे हो रहे हैं? द्रौपदी। हेलो। हेलो। द्रौपदी। कहिए जेठ जी। आज तो बड़ी तहजीब से बोल रही है, जेठ जी। द्रौपदी। हाँ। आज सभा के बीच में बुलवाया गया है तुझे। यही पूछना चाहती हूँ कि आज सभा में मुझे क्यों बुलवाया है? इसलिए बुलवाया है, पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, बहुत सारे योद्धा बुढ़ापे की तरफ प्रवेश कर चुके हैं कुछ। अच्छा। कुछ नए युवा भी हैं। दरबार में बहुत दिन से मनोरंजन नहीं हुआ है, इसलिए द्रौपदी आज तुझे बुलवाया है। तेरे पांच पति जो हैं, ये जो पीछे बैठे, देख, मूछन ने नीचे कर ले, हार गयो तू। हाँ, नीचे को रख। जो पांच पति तेरे बैठे हैं, आज ये पांचों संगीत बजाएंगे और तू डांस करेगी। सभा का मनोरंजन करवाना चाह रहे हैं हम। ये हमारे दास हैं और तू हमारी दासी है। मैं तेरी दासी नहीं हूँ, ये तेरे दास होंगे, मैं तेरी दासी नहीं हूँ। तू इनकी पत्नी नहीं है? पत्नी हूँ। फिर? जब ये हमारे दास है तो दास की पत्नी क्या होती है? दासी होती है। मैं दासी नहीं हूँ तेरी। दासी क्यों नहीं है? क्या तू इनकी पत्नी नहीं है? ये हक नहीं रहा इनका? इनका मुझ पे कोई हक नहीं है। ये तुझे जुए में हार गए, हमने तुझे जुए में जीत लिया। अब जो हम कहें वो मानना पड़ेगा तुझे। मैं नहीं मानूंगी, मैं तेरी गुलाम नहीं हूँ, ये तेरे गुलाम होंगे। मानना तो पड़ेगा, तू इन आंखों को देख रही है? देख, ये वही आंखें हैं या नई बन के आई हैं? दिखा। देख। ये तो पहले से भी गंदी आंख है। ये गंदी आंखें नहीं हैं। हाँ। ये बहुत पवित्र आंखें हैं, इन्होंने हमेशा पवित्र नहीं है। अच्छा। पहले तो इनमें शर्म नाम की चीज थी, अरे आज तो इनमें शर्म नाम की चीज भी बाकी ये जो भी कुछ देखती है बिल्कुल साफ साफ देखती है, और आज तेरा नाच भी बिल्कुल साफ साफ देखा जाएगा। सुन, इनकी कर पहचान ध्यान से, ये ध्यान से देख ले, ये वही आंख है और देख रही हूँ, देख रही हूँ, इन्हें भी फोड़ दूंगी। अच्छा। हाँ। मोतियाबिंद होगा पहले इनमें, अभी ये सही होगी। दोनों फोड़ दूंगी, चश्मा चढ़वा दूंगी। मेरी आंखन ने तो फोड़ेगी ना, पर तने इन पांडवों के कर्म जरूर फोड़ दिए। इनके फूट जाण दे। तू इनकी कर पहचान ध्यान से ये। हाँ। नई री आंख बनवाई तू इनकी कर पहचान ध्यान से, नई री आंख बनवाई तू इनकी कर पहचान। सुन दुर्योधन मेरी बात। अच्छा, अब के जेठ जी नहीं, अब के दुर्योधन कह रही है? अब बिल्कुल सीधी बोलूंगी तुझसे। अच्छा। हाँ। कैसे बोलेगी? तुझे मैंने जेठ जी कह के तुझसे पहले बात की, लेकिन तुझे रास नहीं आया। हाँ। हाँ। ऐसे ही बोल जैसे तू पहले बोलती थी। अब बोल रही हूँ ना। बोल, बता कैसे बोलेगी? जो उस दिन मैंने वो बात कही थी, वो बिल्कुल सच्ची बात कही थी। कैसे कही थी? अंधे के तो अंधे ही पैदा होते हैं। आज भी कहती हूँ, डरती नहीं हूँ तेरे से। तो कोई बात नहीं, आज आंखों को तेरी को खुलवा देंगे, आज तेरी आंखों को बिल्कुल साफ करवा देंगे। तेरी को तो फुड़वा देंगे। कैसे? हो सच कहने में दोष नहीं रे, सच कहने में दोष नहीं। बोलूं झूठ, मेरे ना समाई होती, कैसे भरूं सबर के घूंट। पहले तो कुछ दिखे था, आज हिये की गई सै फूट। अरे पहले तो कुछ दिखे था, आज हिये की गई सै फूट। ओ मेरा नाम दुर्योधन सुण, मेरा नाम दुर्योधन, तन्ने करके छोड़ूं बारे माट। मुझे अंधे का अंधा कहेगी दिल्ली में लगा के ठाट। आगे ने मत बोवे री नासण, पिछला बोया लीजे काट। ओ आगे ने मत बोवे री नासण, पिछला बोया लीजे काट। ओ मन्ने जैसा बो दिया बीज, मन्ने जैसा बो दिया बीज, तो इनकी कर पहचान। एक आध बीज ना बोया था ना जो इतनी जल्दी कट जाएंगे। मैंने चाहे पूरा बाग लगाया हो, मुझे टेंशन नहीं है, मैं खुद काट लूंगी। टेंशन ना, अब तो तेरी पेंशन बांध दी हमने। पेंशन? हाँ। और तेरी? सुन ले। हाँ। ओ तेरे पे कटे ना री बैरण, तेरे पे कटे ना बैरण, मत मारे बोली के तीर। सभा में बुलाई गई, तारणे को तेरा चीर, नंगी जांग दिखाई जागी, देखेंगे सब नग्न शरीर। नंगी जांग दिखाई जागी, देखेंगे सब नग्न शरीर। है कोई नहीं रोका टोका हो। कोई नहीं रोका टोका, खेल ले मन माने फाग। मेरा चीर के तारे तेरी खाक में मिला दूं पाग। हंसनी ने, हंसनी है। हंसनी ने मत ना छेड़े, तुक्का हो जा काले नाग। ओ हंसनी ने मत ना छेड़े, चुपका हो जा काले काग। हो मेरे हुए री जिगर में घाव रे। सुन ले, मेरे हुए री जिगर में घाव, राम के ना करती असर दवाई, तू इनकी कर पहचान। तुझे सभा में इसलिए बुलवाया है। अब तो न्यू और क्या है कि अब कोई दवाई असर नहीं करती है। अब दवाई असर ना करे, तू हंसनी बनना चाह रही है। तूने मेरा अपमान किया था, आज उस अपमान का बदला चुकाने के लिए तुझे बुलवाया है। लेकिन अगर तू छत्री है तो छत्रियों का काम उस रणभूमि में होता है, ना कि बीर से लड़ने का काम। अच्छा। हाँ। तेरा और काम सुन, मैं एक औरत हूँ और तू आदमी है। अच्छा। मैं तेरी बराबर टक्कर ले रही हूँ, तुझसे डरने वाली नहीं हूँ। ओ दवाई ना असर करे, दवाई ना असर करे, होकर है मणिया मेट। सभा में बुलाने ते तन्ने देनी पड़े खून की भेंट। बीर के संग, बीर के संग बैर किया, डूब के मरा जा जेठ। अरे बीर के संग बैर किया, डूब के मरा जा जेठ। अरे मैंने नहीं बैर किया, मैंने नहीं बैर किया, तन्ने ही बिगाड़ी बात। कौन है हिमाती तेरा, भरी बैठी है पंचायत। दुशासन, दुशासन तू चीर तार, आगे ने बढ़ा के हाथ। ओ दुशासन तू चीर तार, आगे चीर के हाथ लगा दिया ना तो हाथ संतराज वाली होगी आज तो। सुन ले। हाँ। चीर के हाथ नहीं, चीर तो उतारना पड़ेगा। हाथ भी लगा के दिखाना। अच्छा, हाथ भी ना लगाण देगी? हाँ। हाथ मैं खुद नहीं लगाऊंगा, हाथ तो पहले मैं औरों पे लगवाऊंगा, दुशासन ही चीर को उतारेगा। दुशासन भी मर के जाएगा यहाँ से। मर के नहीं जाएगा, फिर के कह तू, फिर के जवाब दूंगा तुझे। अच्छा। हाँ। हो दवाई ना असर करे रे, दवाई ना असर करे। होके रहे मड़िया मेट। सभा में बुलाने ते तन्ने देनी पड़े खून की भेंट। वीर के संग, हाँ? वीर के संग बैर किया, डूब के मरा जेठ। वीर के संग बैर किया, डूब के मरा ना जेठ। अरे मैंने नहीं बैर किया, मैंने नहीं बैर किया, तन्ने करी छेड़छाड़, शहंशाह की इज्जत तारी, तेरा दूंगा नखरा झाड़। राणियों की दासी बन जा, जन्म जन्म की मिट जा राड़। ओ राणियों की दासी बन जा, जन्म जन्म की मिट जा राड़। हो देखा जेठ बहू का बैर, देखा जेठ बहू का बैर, खैर अब नहीं अन्यायी, तू इसकी कर पहचान। जेठ बहू का बैर, जेठ बहू का बैर, बैर तो है ही, लेकिन आज कहर भी देख ले। कहर ना, तू मेहर भी देख इन कौरवों का कहर देख, उसके बाद में कहीं डूब के मरने के लिए नहर देख। द्रौपदी की मेहर देख। तेरी कुछ भी मेहर ना। हाँ, देखता तेरी मेहर तो, तेरी तो इन पांडवों पे तो पिल ले, और पे नहीं चलेगी। दुर्योधन पे दाव नहीं चलेगा तेरा। इन पांडवों को कुएं में बहका ले, इनको बहका लेती है तू। मुझे इनकी कोई परवाह नहीं है। अच्छा। और ना इनका साथ चाहिए। ओहो। जब तक मेरा ईश्वर, मेरा भगवान मेरे साथ में है, मेरा कुछ भी नहीं हो सकता। तेरा सब कुछ होएगा, अभी होएगा, बताऊंगा। हाँ। अरे मैंने नहीं बैर किया, तन्ने ही बिगाड़ी बात। कौन है हिमाती तेरा, भरी बैठी है पंचायत। दुशासन तू चीर तार, आगे ने बढ़ा के हाथ। ओ दुशासन तू चीर तार, आगे ने बढ़ा के हाथ। फिर चीर के ना फिर चीर के ना हाथ लगाइए, चीर के ना हाथ लगाइए, मैं दे दूंगी आप तार। जुआ कौन कौन खेले, किसकी हुई जीत हार। जुए में रे, जुए में हराई किसने? हमने। किसको मेरा अधिकार। ओ जुए